संगवारी हो, जय जोहार, मैं हूं रोहित अउ आप देखत हो मोर यूट्यूब चैनल रोहित कुरवंशी। आज मैं बताहूँ संगवारी हो, जरब। जरब मतलब चिढ़। आदमी ल चिढ़ होथे त कइसे चिढ़ होथे, अउ चिढ़ में आदमी बड़े-बड़े काम ल घलो कर डरथे। अइसने एक ठो चिढ़ के कहानी हरे। त संगवारी हो, आप मन सब झन ध्यान से सुनो ये चिढ़ के कहानी। आप मन जानत हो संगवारी हो, रतन जी टाटा। रतन जी टाटा कोन हरे? उही टाटा ग्रुप के चेयरमैन रतन जी टाटा, जे भारी बड़े आदमी हरे अउ बहुत बड़े-बड़े काम करत रहिथे अउ बहुत समाज के लिए भी बहुत अच्छा-अच्छा काम करत रहिथे। उही रतन सिंह टाटा जी के बाप रिहिस हवे जमशेद सिंह टाटा जी। वो का होइस संगवारी, एक समय के बात हरे, वो ह ब्रिटेन घूमे बर गिस। घूमे बर गिस त एक होटल में गिस, होटल में रुके बर वो जगह मांगिस। जगह मांगिस त वो होटल वाला का कहिथे, "ते भारतीय हरस त हम तोला रुके बर जगह नहीं देन," अइसे कहिके। त ये बात के ओला भारी चिढ़ होगे। वो होटल वाला बोलिस ना, त ये बात के ओला भारी चिढ़ होगे कि मोला इहाँ रुकन नहीं दिस। त वो उही दिन ठानिस कि मैं ह अइसे होटल बनाहूँ जे हिंदुस्तान में नहीं, पूरा दुनिया में मशहूर रहय, पूरा दुनिया जाने। सन 1903 में ताज होटल पैलेस के निर्माण करिस। अउ ये ताज होटल पैलेस के निर्माण करिस त वो दुनिया में भारी मशहूर होइस। अउ ये निर्माण करिस ना, त वो समय गेटवे ऑफ इंडिया बने नहीं रिहिस, मतलब जेला होटल ताज पैलेस कथे। त संगवारी हो, अइसे होथे आदमी के जिद अउ जरब। आदमी ला चिढ़ चढ़ा दे जाए नहीं, त बड़े से बड़े घलो काम ला कर देथे जी। सबके जीवन में अइसने घलो जिद पैदा होना चाहिए। अउ ये जिद के कारण आदमी है ना, बड़े से बड़े घलो काम ला कर डरथे। त ये जिद घलो जरूरी है भाई। आदमी ला अपन संयम के साथ-साथ जिद, अउ जिद ला पूरा करे बर अपन पूरा जी जान लगा दे, अपन पूरा मेहनत लगा दे, अपन पूरा जो ऊर्जा है वोला वो में खपा दे। अइसे जिद होना चाहिए जेकर से दुनिया में आपके नाम हो जाए अउ दुनिया ह आप ला जाने। त संगवारी हो, आज के मोर वीडियो अतने रहिस। आप सब ला मोर वीडियो पसंद होइस होही तो लाइक कर दुहू अउ मोर चैनल ला सब्सक्राइब करके बेल घंटी ला जरूर दबाहू। धन्यवाद।